जी नमस्कार, कैसन बानी रहुआ सब। उम्मीद करतानी कि अच्छा हो। खब बता दी भैया कि पावर स्टार पवन सिंह के बारे में कुछ पर्सनल खबर निकल के आवता बहुत तेजी से। और हम रहुआ लोग के सबसे पहले ही खबर बता रहल बानी। पावर स्टार पवन सिंह के लाइफ में उथल पुथल पारिवारिक मामला में रहुआ सब जानते बानी कि उथल पुथल मचल रहा। बीच में उनका पत्नी के लेके, ज्योति सिंह के लेके कोर्ट कचहरी सब केस फौजदारी सब कुछ बह रहा। लेकिन बहुत ज़्यादा दबाव, बहुत ज़्यादा समझौला के वजह से ई जौन रिलेशनशिप बा पति पत्नी के, पावर स्टार पवन सिंह आ ज्योति सिंह के, बता दी भैया कि एमे एगो बहुत ही अच्छा खबर आ रहा बा। रेथी के बारे में, खबर रिलेशन के बारे में। और वो सब वीडियो में बनल रही बरकरार, एक एक बात बतावल जाई। पावर स्टार पवन सिंह के भाई जौन केस चलत रहा में सब रउआ सब जानत रही कि पावर स्टार पवन सिंह हाजिर ना होत रहा तारीख पर। बहुत सारा बिजी के कारण भाई, कबो मुंबई, कबो दिल्ली, कबो कबो विदेश, कबो कहीं कबो कहीं। तो रउआ सब जानते बानी कि कितना बिजी रहे। ओकरा बाद भी उनकर वकील के द्वारा ई केस जोगावल जात रहा। उनका पर्सनल घर के पारिवारिक कुछ लोग रहा जाना के वजह से। हम बता दी कि एमे एगो बहुत ही अच्छा खबर आ रहा बा। पावर स्टार पवन सिंह आ ज्योति सिंह एक होके जा रहा बा लो। आ पावर स्टार पवन सिंह ज्योति सिंह के अब अपना घरे लेके अहन आ घरे रखियन। आ बता दी कि पावर स्टार पवन सिंह के पत्नी ज्योति सिंह अब सिंदूर लगावल भी चालू कर दिले बड़ी। काहे कि वकील कुछ पारिवारिक हितई परितई अपन दोस्त यार सभे लोग मिल के ई फैसला कैले बा कि ज्योति सिंह आ पावर स्टार पवन सिंह के बीच के जौन भी विवाद बा उ खत्म कर दिया जाओ। आ ई लोग दोनों जना एक होके रहे लो। आ पति पत्नी के जौन प्रेम भाव जौन होला उ बरकरार बचल रहे। सारा जनता, सारा दर्शक इहे चाहत रहन कि ई चीज हो जाए के चाहिए। काहे कि कुछ ना कुछ पारिवारिक मैटर ला पर लेके बहुत सारा विपक्ष के लोग आ चाहे बहुत सारा मजा लेवे वाला लोग मजा लेत रहा। लेकिन ई सब ई जौन केस बा बहुत जल्दी शट आउट होके वाला बा। आ बता दी कि पावर स्टार पवन सिंह के पत्नी ज्योति सिंह और पावर स्टार पवन सिंह के घरे अहन। ऐसे इहे सब लोग चाहत रहा। पावर स्टार पवन सिंह ना, बाकी सारा लोग इहे चाहत रहा। बाकी हम ई बता दी कि पावर स्टार पवन सिंह के तरफ से ही बहुत अच्छा खबर बा। अगर निर्णय ई ले बड़े पावर स्टार पवन सिंह तो एकरा खातिर बहुत बहुत बधाई पावर स्टार पवन सिंह के। बता दी कि ई खबर सुन के बहुत जना, बहुत सारा लोग के जमीन पैर के नीचे से खसक गई हुई कि कैसे कैसे झगड़ा कुली भर रही, कैसे शट आउट होता। लेकिन बता दी कि शट आउट हो जाई आ हो गई बा। बस 2-3 दिन में रउआ लोग के खबर मिल जाई कि पावर स्टार पवन सिंह अपना घरे ज्योति सिंह के लेके आई हैं। बाकी रउआ लोग का सोचतानी ए बारे में, पावर स्टार पवन सिंह या ज्योति सिंह के बारे में जरूर कमेंट करके बताएं। वीडियो के खूब ज्यादा शेयर करम, तनी चैनल के सब्सक्राइब करी। रउआ सब हम जानता नहीं जे सब लोग चाहत रहा कि भैया पावर स्टार पवन सिंह के जौन मैटर बा शट आउट हो जाओ। काहे कि हमें पवन भैया भी बहुत परेशान रहत रहा, उनकर परिवार भी परेशान रहत रहा, उनकर माता जी भी परेशान रहत रहनी। जहाँ तक ज्योति सिंह के कहीं तो भाई केहू के पति जब पत्नी से दूर हुई तो पत्नी के दुख होबे करी। ज्योति सिंह के भी बहुत ज्यादा दिक्कत रहा। तो ई सब प्रॉब्लम अब सॉल्व होके वाला बा। बहुत जल्द खुशखबरी सुनाए के मिली रहुआ सबके। लेकिन सबसे पहले ही खुशखबरी रहुआ लोग के हम बतैले बानी। वीडियो के खूब ज्यादा शेयर करी, लाइक करी, चैनल के सब्सक्राइब करी। मिलता नहीं अगला वीडियो में, तब तक खातिर नमस्कार।